जय धूम्र भीमाकार सहस्रवदनाश्रित जलपिंगललोलाक्षी ज्वाला जिह्वा च नित्यसः निष्ठुरान् बन्धयेत् देवी तदक्षणं नागपासकैः भ्रुकुटी भीषणान्वास्त्यात् दत्तैपादप्रहरतः वामे निमद्दनो दण्डो दक्षिणो वज्रभीषणो प्रेतसरगरो रुद्रध्यानोद्धामरमार्गम् अनन्तदक्षको देव्या कङ्कणं च विराजते वासुकीकण्ठहारच्च कर्कटीकोटिमेखला सृष्टा पद्मामः पद्मोपाद्यो कृतनोपरि रूढं बालकरे भूषाकोणसः कर्ममण्डले गृहाभेत्रपडे ध्रुव जातान्नवदानवघातिनि स्वयं सैन्याभयदा देवी परसैन्यभयङ्करी नो यक्षैरखलैरराक्षगणे नो साकिनी सदेहि नो वा खेटगे नमः भूते प्रभूतेरपि नापिव्यन्तरमुद्धरे परगणे नो मन्त्रेऽन्त्रे परेः देवी त्वं चरणाजदां परिभवः प्रत्यङ्गिरे सख्यते।